Sonotek Cassettes. मैं छैल गेला जांगी, बाजण दे मेरा नाड़ा, मैं छैल गेला जांगी, बाजण दे मेरा नाड़ा। ओए होए, रांड का बाज रा सै एड्डा भाई, आज तो तीन या तेरह कुछ करके मानने की या। मैं छैल गेला जांगी। अरे हमारी सुसरी मका, इस उम्र में किसकी गैल गडेगी तू? अरे जाए रोए, मैं तो अपनी जवानी के दिन याद कर रही थी। अरे जवानी में ही कौन सी कसर घाल दी थी तन्ने? सारे गांव के छोरों की नींद हराम कर दी थी। तेरे में जोबन ही घणा आ रहा था। और अभी के बिगड़ गया मेरा? अब तो तेरे बैरिंग फूट लिए। धूमा तो तू भी दे रहा है, पुराणे अंजन। रहण दे, रहण दे, काणी कोतरी। तू 70 दिवाली चाट के अब भी न्यू सोच रही अक मैं जणे 16 साल की। मका भोले खसम, शरीर बूढ़ा हो जा पर मन बूढ़ा ना होता है। मन की बूझ के देख, श्रीदेवी के कर लेगी मेरे आगे। ताई जी राम राम। ताई जी राम राम। ए राम राम, के गंगा जी नहा के आई है? ताई जी, म्हारे गांव के प्रौढ़ शिक्षा केंद्र में पढ़ाई शुरू होगी है, तम भी अपना दाखला करवा लो। ए, इसका तो पता ना, यू पढ़ेगा या ना पढ़ेगा, पर तू मेरा नाम जरूर लिख लिए। हाँ बैरन, जब पढ़ने के दिन थे, जब तो गली के छोरों की गैल आंख मिचोली खेले करे थी, अब करेगी बीए पास। मैं तो तेरी आंखों में साबत दिन रड़ को जाऊं, तू के मुझे करण दे कुछ तरक्की? ए छोरी, तू म्हारी बात सुन, गांव में किसी और बुड्ढे बुढ़ियों ने भी नाम लिखवाया या तू म्हारा ही लांढा मोर बनाने के चक्कर में लाग रही सै? ना ताऊ जी, ऐसी बात ना है। ल्यो, पहले थारे मोहल्ले के आदमियों के नाम गिणवा दूं, जिन्होंने पहली क्लास में दाखला करवाया है। हाँ, हाँ, बता वे कौन कौन माणस है। बताऊं? हाँ, बता। ताऊ धर्म प्रकाश। अच्छा। प्रमोद। अच्छा। ठाकुर रामपाल। अच्छा। संतराम की बहू गीता। ओहो। मुकेश की बहू शकुंतला, नरेश की बहू। रुक जा, रुक जा लाली, दिखा तू एक काम करिए, इस नरेश की बहू के बराबर में ही मेरा नाम लिखवा दिए। क्यों ताऊ, ऐसी के खास बात है जो तू अपना नाम उसके बराबर में लिखवावे? ए लाली, वा मेरी साली लागे सै, साली। ए लाली, मैं बताऊं के म्हारे 80-80 मण नाज हुआ करे था, पर कदी 20 मण तो फालतू आया नहीं। क्यों, बाकी 60 मण कहाँ चला जावे था? नरेश की बहू के। मका रांड, जळ गे तेरे चीथड़े। तू तो बिना मतलब बावळा हो, के कमी है मेरे में? अरे कमी तो कुछ ना, हाँ बस तनी सी डेंटिंग पेंटिंग करवानी पड़ेगी तेरी। पैंट? पैंट पहननी पड़ेगी? हाँ, आ तो गई तेरी समझ में। हाँ, पैंट की कसर रह रही थी बस। बुड्ढी घोड़ी लाल लगाम। तो के बड़बड़ा रहा तू, मेरी बात सुन ले। हाँ, के सुनावे, सुना। मुझे शहर में ले चल और मेरे दांत चढ़वा दे। अच्छा रे। और मेरे काले बाल करवा दे। ओफो। और फिर मैं फिल्म देखूंगी ये दिल आशिकाना। अरे मका मान जा, रहण दे इस उम्र में पैंट पहर के फिल्म देखने को। कदी हॉल के अंधेरे में तेरी अंग्रेजी फिल्म बना दे कोई और मुझे एक सीन भी ना देखण दे। ठीक है, जो तू मुझे ना लेगा ना, तो सांझ ते पहले फांसी खा के मर जाऊंगी। हाय रे, मका न्यू ना करे, मेरे हड़बा सा होवे। और मेरी पान की बेगम, तेरे बिना मेरा है के? न्यू कर, चल सैड़ देसी हो ले तैयार। मैं तो कतई तैयार हूँ। चल तो फिर, देर किस बात की है? रे उल्टी राही चाल री, रे उल्टी राही चाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरन स्याही घाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरन स्याही घाल री। ओ संवर संवर के चौड़ी हो री नई बहू की ढाल। रे संवर संवर के चौड़ी हो री नई बहू की ढाल। मुंह में तेरे दांत नहीं और सिर पे धोले बाल। नाड़ तेरी, नाड़ तेरी, नाड़ तेरी डग डग हाल री। 60 साल की उम्र में बैरन स्याही घाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरन स्याही घाल री। घड़ी सूट पहर लिया काला। अरे तार गागरी घर में धर दी, सूट पहर लिया काला। मड़क मड़क तेरी जूती बोले, पाड़ रही सै चाला। गले में, गले में, गले में माला डाल री। 60 साल की उम्र में बैरण स्याही घाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरण स्याही घाल री। ओ राममेहर सिंह भी शर्मा गया तेरा हाल देख के। अरे राममेहर सिंह भी शर्मा गया तेरा हाल देख के। कोई रंडवा पागल हो जागा तेरी चाल देख के। कसूता, कसूता, कसूता रोग पाल री। 60 साल की उम्र में बैरण स्याही घाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरण स्याही घाल री, रे उल्टी राही चाल री। 60 साल की उम्र में बैरण स्याही घाल री। ताऊ, आज म्हारी ताई को कहाँ लेके चल्या? रे, समरवा के ला रहा हूँ। समरवा के लावे? हाँ भाई, तेल घणा खान लगी, इंजन पुराना हो लिया इसका तो। रे, तो गंडासे में तेल थोड़ा कम गेरे करो। ओहो, आ तो गए शहर में, पर ये तो मेटाडोर वाले हैं, सवारियों को बुरी ढाल ढोवे हैं। हाँ, माणस पे माणस चढ़ा रखे मेरे बेटे ने। ताऊ, तेरे ऊपर कौन चढ़ रहा था? केले, केले 12 के 12 ले लो, चित्तीदार केले, लंबे मोटे वाले ले लो। ताऊ, ताई को केले खवा दे, नून लगा लगा के दूंगा। रे, नून लगा के तू ही दे ले। ओ ताऊ, आजा ताई ने सैंडल पहरा के ले जा। भाई, आती बेर पहरावेंगे। ताऊ, न्यू कर, फिर कुछ कच्छा, बनियान, तौलिया, अंडरवियर कुछ तो ले ले, और कुछ ना लेता तो सेहरा तो ले जा। भाई, सेहरा तो तू ही लेके आ जाइए। फिर मैं बांध के आऊं के? अरे ना, तू हाथ में ही लेके आ जाइए, बांध के तो मैं ही आ जाऊंगा। रे ओ छोरे, भाई सुनिए रे। सुनाइए। भाई, हमें पढ़ी लिखी नायण के जाना है। पढ़ी लिखी नायण के जाना? अच्छा, ब्यूटी पार्लर में जाना? हाँ, आईब्रो बनवानी है। आईब्रो? अरे रांड, सूधी क्यों ना कह देती, अक सैन पड़वानी है। देख, वहाँ सामने है ना, पनवाड़ी की दुकान के बराबर में ही है बस। ले आ जा आगे ने। ए छोरी, डाली खोलिए तन से किवाड़ ये। आओ ताऊ जी, कैसे आना हुआ? ए आणा के लाली, न्यू कर, इसके अपनी ताई के बाल छांट दे। ठीक है, आप तब तक बाहर बैठ जाओ, मैं तब तक इनको तैयार कर देती हूँ। हाँ, अर दिखे एक काम करिए, इसके पलकों के बाल भी पाट दिए, अर दिखे तन सी तावळ करिए, मैं बाहर पनवाड़ी की दुकान पर खड़ा हूँ। ठीक है, आप बिल्कुल फिक्र मत करो, मैं बिल्कुल सही कर दूंगी। ठीक। हाँ, ठीक ठाक करिए बस काम सारा। और भाई पनवाड़ी, के हाल है तेरा? हाँ, आजा ताऊ बैठ। और सुना, के हाल है तेरा? भाई जमा ठीक ठाक है हाल तो। आजा, आजा, इंगे को बैठ जा, तो यहाँ बैठा। ले भाई, बैठ तो गया। और बात बतावा के है? ताऊ, इस उम्र में भी तू ताई के बाल बनवावे? रे बावळे, के बात करे तू? तेरी ताई के बुड्ढी हो रही है? रे यू तो इस उम्र में भी जवान बहुओं ने हर काम में पीछे छोड़े। बड़े पत्ते चाट रखे लाला इसने जवानी में। अच्छा रे ताऊ, वा क्यूकर बा? रे बात सुन ले छोरे। हाँ। दिखे मन्ने तेरी ताई प्यारी बहुत लाग है भाई। अच्छा रे ताऊ, इस बुढ़ापे में भी? हाँ, और भाई मन्ने ही के प्यारी लाग है, सारे बुड्ढों ने अपनी अपनी बुढ़िया प्यारी लाग है भाई। अपनी अपनी बुढ़िया पे सबने गरूर है, अपनी अपनी बुढ़िया पे सबने गरूर है। किसियों की हो बुढ़िया, बूढ़े की खातर हूर है। किसियों की हो बुढ़िया, बूढ़े की खातर हूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। जिसकी बुढ़िया बोड़ी, वो लोगों नै न्यू कहवे है। जिसकी बुढ़िया बोड़ी, वो लोगों नै न्यू कहवे है। बेशक दांत लिकड़गे, पर जोबन में भरपूर है। बेशक दांत लिकड़गे, पर जोबन में भरपूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। जिसकी बुढ़िया कुबड़ी, वो लोगों नै न्यू कहवे है। जिसकी बुढ़िया कुबड़ी, वो लोगों नै न्यू कहवे है। कबड्डी खेला करे थी, यो आदत से मजबूर है। कबड्डी खेला करे थी, यो आदत से मजबूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। जिसकी बुढ़िया काणी, वो लोगों नै न्यू कहवे है। जिसकी बुढ़िया काणी, वो लोगों नै न्यू कहवे है। यो आंख लड़ाया करे थी, ना इसका कोई कसूर है। आंख लड़ाया करे थी, ना इसका कोई कसूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। जिसकी बुढ़िया झगड़ो, वो लोगों नै न्यू कहवे है। जिसकी बुढ़िया झगड़ो, वो लोगों नै न्यू कहवे है। यो डाटे से ना डटती, सारे गाम में मशहूर है। डाटे से ना डटती, सारे गाम में मशहूर है। किसियों की हो बुढ़िया, बूढ़े की खातर हूर है। राममेहर सिंह बूढ़े बुढ़िया के बारे में न्यू कहवे है। राममेहर सिंह बूढ़े बुढ़िया के बारे में न्यू कहवे है। तम बेशक फैशन कर लो, नई दुनिया का दस्तूर है। बेशक फैशन कर लो, नई दुनिया का दस्तूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। किसियों की हो बुढ़िया, बूढ़े की खातर हूर है। अपणी अपणी बुढ़िया पे सब नै गरूर है। ताऊ, अगरबत्ती ले लेना। के? अगरबत्ती। हैं? ताऊ, अगरबत्ती बाहर से ले आऊं, अगरबत्ती ले ले, बड़ी खुशबूदार है। अरे रहण दे, जैसी खुशबू तेरे मुंह में तै आ रही ना, ऐसी खुशबू तेरी इस अगरबत्ती में तै आती होगी। जा, जा, तू अपना काम कर, बकवास मत कर। रे परे नै कर ले इस थोबड़े नै, तेरा सुसरा ऐसी बदबू आ रही मुंह में तै, जैसे किसी कै बाह सरगी हो। भाई साहब, राम राम। राम राम, आओ जैन साहब, सुनाओ के हाल चाल है? अले मैं तो ठीक हूँ, पर तू सुणा अपणी। बस जैन साहब, मौज आ रही। अच्छा, तो ये 300 नंबर का पान लदाणा। रे भाई, यू के बला है 300 नंबर का पान? किसका लदान करवावे है यू? ताऊ, लदान की कोन्या कह रहा। और काहे की कह रहा है यू? पान लगाणे को कह रहा यू, खावेगा? अरे इतने बड़े नंबर का पान खा के के करेगा यू? अरे तेरे गात में तो दिख रहा अमरीका, और पान खावेगा 300 नंबर का। अरे कुछ और भी खाया करे या नहीं भाई घर में? हाँ, धी, दूध, पिस्ता, बादाम, 40 चीज खाया करूँ। हाँ, खाता रहिए ना, मर जागा। हट मेले यार, हम तो चले, तेरे यहाँ तो बेइज्जती हो। बस ताऊ, हमें ऐसा लगे तू म्हारा काम ही बिगाड़ेगा। ना भाई छोरे, मैं तेरा काम कतई नहीं बिगाड़ता। अच्छा तू एक काम कर। हाँ। भाई यो सामी डॉक्टर की दुकान है के, न्यू बता दे। हाँ ताऊ, या डॉक्टर की दुकान है, बहुत बढ़िया डॉक्टर है यू। क्यों भाई, ताली बजावे है, कव्वाली गावे है यू? ना, मक्खी मारे है यू तो। अच्छा रे, यू काहे का डॉक्टर भाई? ताऊ यू कई ढाल का स्पेशलिस्ट है, बड़े से बड़ा ऑपरेशन कर दे। अच्छा। कितनी भी पुरानी कब्ज हो, उसे तोड़ दे। अच्छा रे। पेट में दर्द, सिर में दर्द, चाहे कैसा भी मरीज हो, सबका एक ही इलाज है, एक ही दवाई दे। एक ही दवाई तै इलाज कर दे, वाह कैसे भाई? ताऊ शीशी तो कुल चार रखे, बाकी तो सारे डिब्बे खाली धरे भाई के। अच्छा रे, अरे भाई एक बात तो बता भाई, यू दांत भी चढ़ा दे के? दांतों की तो ताऊ यू ऐसी कैसेट सी घाल दे, एक बार घले पीछे दांत तो लिकड़ते नहीं, टेप भले ही टूट जाओ। भाई तू एक बात और बता रे, यू इतना बढ़िया डॉक्टर होके भाई ताली क्यों बजावे? गाहक बुलाने की विधि है ताऊ या इसके याद। इब देखिए भीड़ लग जाएगी। इस बाजार में तो मेरा और इस बाल काटने वाली का और इस डॉक्टर का ही काम चले, बाकी तो सारे कव्वाली गावे। मका बात सुणे है के? इसका हिसाब कर दे। अरे हिसाब ने के तन्ने ब्याह का सौदा खरीद लिया इस पे तै? माड़े से रूंगटे ही तो पड़वाए हैं, दे दे 3-4 रुपए। 3-4 रुपए? यू तो पूरा 100 का नोट मांग रही है। 100 का नोट रे? क्यों जुत्ती लकोई मांगे है? ज्यादा बकवास करने की जरूरत नहीं है, 100 रुपए दो और दफा हो जाओ यहाँ से। मका कई दिन की भुक्खी गिदड़िया की ढाल मतना लखावे मेरी उड़ ने। ए 100 रुपए में तो म्हारे गांव का बेदी नाई साबत गांव के बाल तार देगा। मका क्यों बेइज्जती करवान लग रहा है? क्यों ना देता इसके पैसे? बेइज्जती? अरे इज्जत ही कहाँ म्हारे? क्यों, कहाँ गई तेरी इज्जत? जिस दिन तू आई थी ना, वा तो उसी दिन झोला ठा के चली गई थी। मुझे ऐसा लगे है तू ना देवे इसके पैसे, मुझे ही देने पड़ेंगे। ले लाली अपने 100 रुपए। लाओ आंटी। ए नैन, अभी आंटी कह रही है, अब तो मैं तेरे जैसी होगी बाल वाल कटवा के, कम से कम अब तो बहन जी कह दे। अच्छा रे बहन जी, गांड मका न्यू बता दे, तू न्यारी गांठ भी रखे है के? रे सरसों बेची या गेहूं बेचे, न्यू तो बता दे मुझे। मका घणा मतना बोल ले, चल मेरे दांत चढ़वा दे। रे चले भी परे ने, सामी डॉक्टर की दुकान है, वहां चढ़वावेंगे, चल। एक बात बूझूं? हाँ, बूझ, के बूझे? सच्ची बतावेगा? बिल्कुल सच्ची बताऊंगा। धर मेरे सिर पे हाथ। सिर पे के, कहीं भी धरवा ले, जहाँ तू कहेगी वहीं हाथ धर दूंगा। अच्छा न्यू बता, मैं तुझे कितनी प्यारी लगूं? हाय हाय, भगवान की कसम, बड़ी प्यारी लगे। कितनी प्यारी लगूं? बता दूं? बता दे। बता दूं? बता दे। इतनी प्यारी लगे जितनी कुत्ते ने भीख। हाय डॉक्टर मर गया, मर गया डॉक्टर, डॉक्टर मर गया, डॉक्टर मर गया। डॉक्टर मर गया? अरे कौन सा डॉक्टर मर गया भाई? ये तो बड़ा अच्छा हुआ डॉक्टर मर गया, अब मेरी आमदनी और ज्यादा बढ़ जाएगी। हाय डॉक्टर, मैं तो मर गया, मेरे पेट में बहुत कैड़ा दर्द हो रहा है। अच्छा अच्छा, पेट में दर्द है। एक काम कर, अपना कुर्ता और पजामा तार और जा पानी में कूद जा। कहाँ है जी पानी? पानी दुकान के पीछे हो दे, जा कूद जा। मर गया, मर गया डॉक्टर जी, मर गया डॉक्टर जी, मर गया। अरे तेरे के सांप से ना काट लिया भाई? डॉक्टर साहब, 10 दिन हो गए, कब्जी नहीं टूट रही, पेट में गठिया सी बंधी पड़ी है। गठिया सी बंध रही? हाँ जी। अच्छा, नू कर, ये ले गोली और जोहड़ पे जा। जोहड़ पे क्या करूँ जी? जोहड़ पे को घूम के आ जा। अच्छा अच्छा, समझ गया, ठीक है जी। डॉक्टर साहब, राम राम। राम राम जी, राम राम। आओ भाई। पर डॉक्टर साहब, म्हारा तो ऑपरेशन कर दो जी। ऑपरेशन कर दे? कर देंगे ऑपरेशन तो। पहले ये बताओ, तुम्हारे बच्चे कितने हैं? अजी बच्चे किसके, यहाँ तो ब्याह भी ना होया अभी। ब्याह नहीं हुआ? हाँ जी। और ऑपरेशन करवाण आ लिया? पर डॉक्टर साहब, बात ऐसी है, म्हारे मोहल्ले में है ना, सारे मर्दों ने ऑपरेशन करवा लिए। अच्छा। अगर गलती से किसी बीरबानी का कोई बालक नन्ना हो गया तो मैं फंसूंगा। मर गया डॉक्टर साहब, मर गया। अरे, फिर आ गया तू? डॉक्टर साहब, मैं तो 1 घंटा जोहड़ में बैठ के आ गया जी, मेरी ना हवा भी पास हुई। अच्छा, इब के तेरी कब्ज नहीं रहने की भाई, ये ले दो गोली और जोहड़ पे जा, एक बार फेर के हांड के आ। बात सुन लो डॉक्टर साहब, गात का सारा आंगा लगा लिया, पर माड़ी सी किरक नहीं उतरी। अरे जिब हमने कह दी, इब के तेरी कब्ज नहीं रहने की। डॉक्टर साहब, राम राम। राम राम भाई, राम राम, आजा, क्या तकलीफ है? अजी तकलीफ के, इसके घरवाली के दांत चढ़वाने थे जी। अच्छा, तुम ऐसा करो, कुर्ता पजामा काढ़ के और पानी में बड़ जाओ। हैं? दांत चढ़ेंगे इसके और पानी में बड़ जाऊं मैं? खैर कोई बात नहीं, नवा फार्मूला होगा जी थारे धोरे कोई। चलो बड़ जाऊंगा जी पानी में। मर गया डॉक्टर साहब, मर गया जी। अरे टूटी ना के तेरी कब्जी? ना जी ना, अब के तो सुअर भी घणी देर बाट देख के चला गया जी। फिर तो भाई तेरा कब्जी कोन्या। और क्या है जी? अरे तेरा तो कोई सोते होगा, पिछोंडा सीम गया। अरे मरगी, अरे मरगी, अरे वाला बुढ़ापा, हाँ, अरे वाला इस बुढ़ापे में कोई किसी का नहीं। बेटे पोते वाली को सबको गाद दे। हाँ, हाँ, अरे है के डॉक्टर? डॉक्टर? हाँ, हाँ, आओ, आओ ताई जी, बैठो। कैसे आणा हुआ? अरे और बात तो बाद में पूछिए तू, पहला मेरा इलाज कर दे। हाँ, हाँ, ताई बता, के तकलीफ है? तकलीफ तो बता। अरे एक तकलीफ हो तो बताऊं भी, बुढ़ापा सौ रोग लग गए। अरे तू टाइम तो खराब करे ना, साफ साफ यू बता, रोग के, दिमाग ना खावे। अरे वो तेरा ताऊ तो दिखाता ही नहीं मुझे कहीं। बेमारी बजा, वो भी खाट में पड़ा। मैं के करूँ, तू मेरा दिमाग ना खावे, नू बता तेरे तकलीफ के है? अरे मैं तो रोग घणे ही पीछे पड़ रे। के कह रही ताई, के कह रही, फेर कहिए। अरे रोग घणे ही लग रे। अरे क्यों ते गैरत नाती, बुढ़ापे में तेरे पीछे लोग लग रहे, शर्म मान, रोग बता। अरे वाले के देते रोग ही तो कही, मेरी मजाक उड़ावे बुढ़ापे में। हाँ, तेरी मजाक उड़ा रहा, चल रोग बता। अरे रोग तो जो है, मुझे पेशाब ज्यादा आवे रात को। पेशाब ज्यादा आवे? हाँ। तू चाय ज्यादा पीती होगी। अरे छा कहाँ पीऊँ मैं? अरे छा ना कह रहा, मैं चा कह रहा हूँ, चा। चा भी ना पीती। और के पिए? और सबसे बड़ी मुश्किल तो या है। के? मैं तमनी तुमनी धर कर सोऊं ना, गद्दे का बाद, रजाई में तो निकले नहीं जाता ठंड में। तो वे मेरे पोते बड़े उपद्दी, उनमें तले कुछ छेद कर देंगे। और जब मैं पेशाब करूँ ना, सारा मेरे बछोरे पे ही आ जा, और वो मेरा छेड़ा छेड़ा लगे। और कदी मैं बारे के देते वो धर दे छलनी, और तड़की नू कहे बुढ़िया छान छान मूते। यू है रोग सबसे बड़ा। अरे भाई, यू अच्छा डॉक्टर है मेरा बेटा, आधा शहर पानी में बाड़ रखा। अरे दांत तो चढ़वाने थे मुझे लुगाई के, मेरे बेटे ने मैं ही पानी में बाड़ दिया। अरे ताऊ, तम तो दांत चढ़वाण आए थे, तू हमें देख, हम तो चंदा मांगण आए थे, हम भी पानी में बाड़ दिए। अरे यू कसा रोला कर रखा? और हाँ, या किसके बास है री? सारे पानी में बुलबुले ठा रखी। ये पिंचर सा चेक करने लग रहे हो? लिकड़ो पानी तै बाहर। अरे या लुगाई किसकी? भाई डॉक्टर साहब, ये लुगाई तो मेरी है, कुछ गड़बड़ तो ना कर दी इसने? दिखा, यू समार दी हो तो ले जाऊं इसे घर को। हाँ, हाँ, समार दी, ले जा। अच्छा, अच्छा, ले जाऊं। और नू कर, 300 रुपए दे। 300 तो कोई ना डॉक्टर साहब, अब तो थोड़े ही ले लो। अच्छा, तू नू कर, 200 रुपए तो दे दे मुझे, और 100 रुपए इन चंदे वालों की झोली में गेर दे। मान जाइए और आपस में भाई घाट बात कर लियो। मगर डॉक्टर साहब, और कुछ कम कर लेते। और कोई कम वम कुछ नहीं, तू 200 रुपए दे और पतली गली तै लिकड़ जा। अच्छा तो ले डॉक्टर साहब, पकड़ फेर सैट देसी। तू मेरी एक बात सुन ले अब। अरे अब के रह गया, सुनावे भी, के सुनावे? मेरा एक सूट सिवा दे। पिया बात मान ले मेरी, डिस्को का सूट सिवा दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। पिया बात मान ले मेरी, डिस्को का सूट सिवा दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। कटावे, पकड़ी राही शौकीन की। साखी मेरी मानो पिया, ये जिंदगानी दो दिन की। सूट सिवावे, बाल कटावे, पकड़ी राही शौकीन की। ऊंची एडी के सैंडल, ऊंची एडी के सैंडल, स्लीपर ठीक पहरा दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। मौज उड़ाए बिना पिया, यूं मर जाना अच्छा ना। 60 साल की उम्र में गोरी, घणा इतराणा अच्छा ना। मौज उड़ाए बिना पिया, यूं मर जाना अच्छा ना। 60 साल की उम्र में गोरी, घणा इतराणा अच्छा ना। मैं कोन्या घणी बुढ़ेरी, मैं कोन्या घणी बुढ़ेरी, मन्ने सारा स्वाद चखा दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। राममेहर सिंह तू तेज घणा, छुपवा चीजें ले जा है। ठीक ढाल की चीज मिले तो दिल हर कोई दे जा है। राममेहर सिंह तू तेज घणा, छुपवा चीजें ले जा है। अरे चोखी ढाल की चीज मिले तो दिल हर कोई दे जा है। तड़के फांसी खाऊंगी, तड़के फांसी खाऊंगी, मन्ने उसका नाम बता दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। पिया बात मान ले मेरी, डिस्को का सूट सिवा दे। तन्ने शर्म तार के गेरी, मन्ने भूखा मरवा दे। देख, ऊ खड़ा रिक्शे वाला, उसे बुला ले। रे ओ रिक्शा वाले। आया ताऊ। हैं भाई? हाँ ताऊ। अरे न्यू बता, अड्डे के कितने पैसे लेगा तू? दे दियो 5-4 लाख रुपए। ए बावली पूंछ, मजाक मत ना करे, मुझे न्यू बता दे, अड्डे के कितने किराए के पैसे लेगा तू? ताऊ बात ऐसी है, मैं तीन ढाल ते रिक्शा चलाया करूं। तीन ढाल कैसे चलाया करे भाई तू? फर्स्ट क्लास, सेकंड क्लास और थर्ड क्लास। अच्छा रे, मगर तू भी क्लास रखे है के? हाँ ताऊ, देखे जो फर्स्ट क्लास में चलेगा तो अच्छा कपड़ा मारूंगा। अच्छा। बाबूजी कहूंगा। और? और जो सेकंड क्लास में चलेगा तो बैठा के रोड पे जाके छोड़ दूंगा। और थर्ड क्लास में क्या करेगा भाई? थर्ड क्लास में मैं और तेरी you madam बैठेंगे और तू रिक्शा चलाओगा। अच्छा रे, तू मैडम की गैल बैठेगा? मका मेरी बात सुन ले, मेरे साले इतने लठ मारूंगा अक गोबरी इस ढाल फेंकेगा जैसा पुराना गरीस फेंक रहा हो। मैडम की गैल बैठेगा? अरे हम मर गए इसकी गैल बैठने वाले। जाओ छोरे, मेरी बात सुनिए भाई। अरे तेरे तई बूझ रहा हूँ मैं, ऐसा लगा है तेरी मोटर लिकड़ गी दिखे। भाई, you motor कहाँ जावेगी रे, न्यू बता दे भाई। ताऊ आगे ना होके देख ले, इसके थोबड़े पे लिख रहा होगा। अरे लाला, जो मैं इतना पढ़ा हुआ होता तो मैं तेरे तई बूझता के, तेरा सुसरा छोरी भर के मुंह वाला। ताऊ के छोरे से देखता हांडे? हाँ भाई, छोरे ही देखूं हूँ। कैसा छोरा चाहिए तुम्हें? भाई, मने ऐसा छोरा चाहिए, सालों साल तो बरत लूं और फिर भाव के भाव बेच दूं। ले मैं बूझूं, छोरी तो यू खड़ी है। ए लाली, बस कहाँ जावेगी? म्हारे घरे जावेगी। क्यों, थारे घर के बारात लेके जावेगी? चल चल, दिमाग मत चाट। अड्डे पे नहीं आया था? अरे मैं तो दिन लिकड़ते ही आ जाऊं भाई, धोती बांध के अड्डे पे हूँ। अच्छा, जमा रख्या भाई रंग तन्ने अड्डे पे। हाँ भाई, देखे अपना तो रंग न्यू ही चमक रहे रोज भाई। हाँ भाई, ठीक ठाक रहे तू भाई। रे बैरी, एक बात तो बता दे। के बताऊं भाई? या मैडम कित तै भजा के लाया? अरे मैडम भजा के ना लाया, तेरी पिछाण में कोनी आ रही, तेरी भाभी है। अच्छा रे, मेरी भाभी है? भाई वा भाभी कोनी यू, ये तो बदल गई। अरे या भाई तेरी भाभी है, बस थोड़ा सा फर्क है। के फर्क है? अरे भाई, मैं इसके बाल कटवा के लाया हूँ और दांतों की जोड़ी चढ़वा के लाया हूँ। अच्छा भाई, अरे एक बात बताइए, कितना खर्चा आ गया इस सारे काम में भाई? अरे कितना भी खर्चा ना आया, बस सिर्फ 300 रुपए लगे। हट मेरे यार, अरे 300 रुपए में तो नई ना आ जाती। हट मेरे यार, कैसी बात करे। अरे मुझे नवी थोड़ा ही लेनी थी भैया, जैसी भी बुरी बावली, मैं तो इसते ही काम काढूं। काम काढे जा भाई, बात सुन रे। हाँ सुना, के सुनावे? देखे यू आधी बोतल रह रही है। फिर मैं के करूँ, आधी बोतल रहो या साबत रहो। रे दोनों भाई पिएंगे, बतलावेंगे भाई। अरे तो तू मेरा कुर्ता तो छोड़ दे, देखे वो देखण लग रही मैडम सामी खड़ी हुई, मैं एक बेर इसे डिगा दूं यहाँ तै। रे भागवान, एक काम कर। हाँ। देखे मुझे कुछ जरूरी काम सै, लिकड़ आया, वहां जाना, तू घरों चल, मैं अभी आ रहा हूँ पीछे पीछे तेरे। देखे जल्दी आ जाइए, कदी इसकी गैल नशे में हुआ पड़ा रहे और कुत्ते तेरा मुंह चाटू जा। अरे भागवान, उस काम को तो तेरे पे ही करवाऊंगा, घरों आके तू चले भी एक बेर। अरे आ जाएगा सजना, के खाज हो रही है इसके? अरे भागवान, तू चले भी, मैं अभी आया। भाई मन ही मन में कुछ सुझावेगी मुझे यो आज। अरे भाई, तेरी भाभी है तो लाडली यार यू। अरे मैं तो मजाक करूँ था यार थोड़ी सी। अच्छा न्यू बता, कितनी बचा रखी तन्ने इस बोतल में? भाई तू चिंता मत ना करे, माल बतेरा और मंगा लेंगे यार, तू बैठ तो सही एक बार। ले तो भाई बैठ गया, पर न्यू बता, तन्ने आज ये जुगाड़ बनाया कहाँ तै भाई? आज तो भाई वो पटवारी फंस गया था मेरे चक्कर में। अच्छा रे, आज तो भाई पटवारी का छापा मारा। और के भाई, देखे खूड़ तेरे नी, खूड़ मेरे नी, फिर हमें के लेना पटवारी ते? अरे पिलसण बांधण आया था। भाई बोतल तो तन्ने खरी करी थी पटवारी पे, पटवारी तो भाई कदी कदी फंसे, यू भी तन्ने बढ़िया करया। हाँ भाई, देखे बोतल अपनी खरी, जो ना दे तो दूध बंद कर दे, तहसीलदार पे तो ले लेंगे, ऊपर तक पहुंच है अपनी। भाई यू तो तू ठीक कह, देखे पिलसण छोड़ देनी अपनी। अरे तू एक बात तो बता यार, तू एक घूंट तो लगवा ही दे कम से कम। ले भाई, साइड देनी जी, ले, बिना पानी की ले ले। हाँ भाई, ला। ए, तेरी की। अरे, हाथ की कढ़ी हुई ले रहा के, घेंट छोल दिया मेरा यार इनने तो। हाँ, आया के स्वाद सा? हाँ, आ तो गया भाई स्वाद सा, पर एक बात बता यार, वो मास्टरनी हांडै थी गाम में नाम लिखती, तन्ने भी लिखवाया के? हाँ भाई, लिखवाया तो है, और वह पढ़ाण आवे, और हम भी चलेंगे आज क्लास में, वह स्वाद लेण आवे, हम भी देखेंगे वहाँ कौन कौन आवे। अरे मेरे यार, हमें पढ़ के के करना है, तू न्यू बता। वैसे तो एक बात है भाई, पढ़ना जरूर चाहिए। एक बस का नंबर बूझना पड़े हमें दूसरों ते। अरे अब तो भाई तू बस का नंबर पूछने लायक ही रहेगा, और के इस उम्र में कोक शास्त्र पढ़ेगा? अरे भैया तू कुछ ही कह ले, बस दिखे एक बार क्लास में जरूर चलेंगे। अरे भला देखां तो सही वहाँ कौन कौन जुगाड़ आवे सै। अरे नू तो बताओ, तमने क्यों बालकों का नाश कर रखा? ओ मास्टर जी, राम राम भाई। अरे मेरे यार, ये तो दारू खत्म होगी भाई। अरे, खत्म होगी तो और मंगाऊंगा यार। हाँ भाई, और मंगा ले, नशा तो टूटता जा रहा। मैं मंगा रहा हूँ, तू घबरा मत भाई। मंगा ले भाई, मंगा ले, जल्दी मंगा ले। ए, ओ छोरे। हाँ ताऊ। ले एक बोतल ला के दे ठेके पे ते। अच्छा ताऊ। जल्दी लेके आइए, पकड़ पैसे। बस अभी लाया। अरे, आज तम फेर दोनों डूब के आ गए कहीं? हम डूब के आए अड्डे पे। तमने क्यों बालकों का नाश कर रखा? रे भाई, ओ दिनेश रे। हाँ भाई रे। रे बालक यार, बालक ठीक हांडे हैं, स्कूल में पढ़े हैं, बालकों के चिच्चड़ लग रहे हैं भाई। हाँ भाई, ठीक है, बालकां के खुर्रा मार रहा सै। अरे तम तो जैसे हो ही, कम से कम घर की इज्जत का तो ख्याल करो। इज्जत? अरे हमने घर की इज्जत पे के धोती सुखा दी भाई? अरे भाई, पता ना इसके दारू पिए पीछे के हो जा सै। दारू पिए बाद से मेरी दिल्ली दो कोस रह जाए। अरे अपनी इज्जत की बात, मास्टर बात सुन रे, जिस भी गाल में ना हम निकल जां ना, बस राम राम की तूती बजती आवे सै। आजा ठेकेदार हुक्का पी ले, आजा ठेकेदार हुक्का पी ले। और बात सुन ले ओ मास्टर, तेरी की इज्जत है भाई गांव में। जब तू साइकिल पे चढ़ के चले है ना, बीरबानी पानी भरते हुए भी न्यू कहे, "कौन से स्कूल का हेडमास्टर है यो?" भाई रे, मेरी बात सुन। हाँ सुना, के सुना हाँ भाई? मास्टर ने सुना दे भाई बात सारी। कल तम दोनों दारू पियो गांव की नाली में पड़े थे और कुत्ते जो है ना, थारा मुंह चाट रहे थे। भाई बात सुन ले रे हमारी मास्टर, गाल म्हारी और भाई कुत्ते म्हारे, रोज लस्सी पियावें, म्हारे कुत्ते और म्हारा मुंह, भैया वे तो चाटेंगे। न्यू बता तेरे मीटर में कौन सा खर्चा आवे है भाई? ओ भाई सखुआ, भाई दोपहर का कत्ता बोले रे और मंगा ले भाई रे। आने वाली है बोतल, घबरा क्यों रहा? मंगा ले भाई, मंगा ले। अरे मैं न्यू कहूँ, मन्ने थारा स्कूल में नाम लिखा रखा, थोड़ा बहुत पढ़ लिख लिया भी करो। अरे पढ़ लेंगे मास्टर, के पढ़ावेगा तू? देखे जिसी बात तू पढ़ावे है ना, वैसी तो हमने पढ़ पढ़ के छोड़ दी। जिस स्कूल में तू मास्टरी कर रहा ना, वहाँ हम गिल्ली डंडा खेल लिया करें थे। हाँ भाई, ठीक कह सै। अरे तेरे कौन से माथे पर लिख रहा मास्टर देश का निर्माता? अरे छोड़ो भी ने, किस दिन दोनों ही पीते पीते मर जाएंगे। अरे के छोड़ दें, के हमने कोई बिजली का तार पकड़ रखा भाई, उसे छोड़ दें मैं। बात सुन रहे मास्टर, दो घूंट तू भी लगा के देख कितना मजा आवे। अरे बंदर के जाने अदरक का स्वाद, अरे बकरी के जाने बिलोने ने। अरे बहुत स्वाद आवेगा तो दो घूंट पी के देख मास्टर, ले हमारी बोतल भी आ गई। अरे पागलो, घी दूध पिया करो, जान आ जाएगी, बुद्धि सही रहेगी थारी। अरे मेरे यार, ओ दिनेश रे। हाँ भैया। यार समझाइए कुछ बात। भाई इसकी समझ में कोना आवे, हमने खूब समझा ली सै। भाई एक बात बता मास्टर रे, घी दूध खावे हैं तो कितने दिन में जान दिखाई दे शरीर में? भाई 6 महीने में दिखाई दे रे। अरे एक पौवा पी लो, तुरंत ही असर दिखाण लगेगी। चौड़ी छाती करके किस ढाल चले आदमी, अपने ते दोगने को फाड़ के फेंक देगा ना। अरे रहण दो, बहुत भुंडी बीमारी भाई, छोड़ दो इसे, बहुत भुंडी बीमारी है यार। अरे ओ मास्टर, बात सुन रे। हाँ। अरे दारू हम छोड़ दे और खाऊं खाऊं तू करे भाई। अरे या तो मेरा खांसी हो रही भाई। भाई इलाज करे तो बता मैं। बता दे भाई, तू कौन सा मोल लेना? दारू पी, दारू। दारू पी के मेरी खांसी चली जाएगी भाई? अरे जब म्हारी 25 बीघे धरती चली गई, तेरी म्हारी सी खांसी नहीं जागी? अरे जाओ, अपने राह चलो, स्कूल का टाइम हो रहा, देर ना करो, जाओ इनते। चले भाई, चले, चल, तने तो स्कूल का काम है, हमने तो डांगरा का भी करना है भाई। जा, जा, मास्टर खामखा दिमाग खराब कर रहा। अरे ओ भाई सखुआ। हाँ भाई। भाई नशा ढीला हो गया रे। नशा ढीला हो गया तो पैग बना के पीता क्यों ना? पैग बना के तू ही दे भैया मुझे, मेरे में ना आता पैग वैग बनाना। ले तो फिर। ले आ भाई। ए, पानी वानी भी गेर दिए के भरे ही ज्यादा है भाई। अरे, पानी तो वैसे ही ले मिला तो है। नीटी मारण दे। आया स्वाद। ओ भाई सखुआ। हाँ भाई। बातें खूब पी ली, नाक लो भर गया भाई दारू से पेट। हाँ। अब भाई तू एक काम कर, एक भाई बढ़िया सा कोई रागनी गाना कुछ भाई किमे सुना दे। भाई गजल सुना दूं जो तू कहवे तो। भाई जो तुझे बढ़िया लगे, चल गजल ही सुना दे भाई। बढ़िया ढाल सुना दूं? भाई चोखी ढाल सुधार सी का सुना दे भाई, तबीयत खुश हो जा। ले तो भाई सुन फिर। सुना भाई सुना। ए गमे जिंदगी, ए गमे जिंदगी, कुछ तो दे मशवरा। ए गमे जिंदगी, कुछ तो दे मशवरा। एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा, एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा। मैं कहाँ जाऊं, होता नहीं फैसला। मैं कहाँ जाऊं, होता नहीं फैसला। एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा, एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा। भाई सखुआ के कहने भाई, लठ काट दिए गजल में तो भाई। भाई मौज आ रही है, मौज पक्की जमा खरी मौज है। सुन ले फिर, मौज ले ले आज, फुल मौज ले ले। तेल लाग रहा है इसमें खैर में भाई। और क्या सुन ले आगे? सुना भाई। कोई गुलफाम है। एक तरफ महफिलें बादाओं जाम है, एक तरफ बाम पर कोई गुलफाम है, एक तरफ महफिलें बादाओं जाम है। एक तरफ बाम पर कोई गुलफाम है, एक तरफ महफिलें बादाओं जाम है। दिल का दोनों से है कुछ ना कुछ वास्ता, एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा। वाह भाई वाह, एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा। उसके दर से उठा तो किधर जाऊंगा, मैकदा छोड़ दूंगा तो मर जाऊंगा। उसके दर से उठा तो किधर जाऊंगा, मैकदा छोड़ दूंगा तो मर जाऊंगा। उसके दर से उठा तो किधर जाऊंगा, मैकदा छोड़ दूंगा तो मर जाऊंगा। सख्त मुश्किल में हूँ, क्या करूं ऐ खुदा। एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा, एक तरफ उसका घर, एक तरफ मैकदा। अरे, हाँ भाई सखुवा। गाना सुन लिया? गाना सुन लिया भाई, तबीयत खुश होगी भाई बारी की। तब एक काम करिए, स्कूल में चलेंगे, मास्टर जी तफरी लेंगे तो। चल भाई चल, सूधा हो ले भाई, चल। चलो भाई। मास्टर जी, राम राम। राम राम। अरे तम फेर आ गए? हाँ मास्टर जी, आ गए, मिलने को जी कर रहा था इधर। म्हारे पै थम्या कोन्या गया जी, थारे दर्शन करे बिना, आ गए हम तो। अरे मजाक ना करो, तम मेरी एक बात सुनो। सुनाओ जी, के सुनाओ, थारी भी सुनाओ। भाई, एक बात सुनो तम मेरी। सुना बेबे। अरे यार, फेर मजाक में लग गया, मैंने कहूँ ढंग में आ जाओ, मजाक ना करो, ध्यान ते एक बात सुनो। चल सुना भाई। बा देख, तम कोए रंडवे भंडवे तो हो नी। बिल्कुल ठीक। बाल बच्चेदार आदमी हो। ठीक। भाई, आजकल शराब में वैसे ही मिलावट आ रही। यू तो सही है जी, नशा भी कुछ ज्यादा ही करे है जी अब तो। अच्छा, भगवान ना करे, तमें कद को 19-20 हो जा, वे बालक भीख मांगते फिरेंगे। भाई, यह बहुत बुरी चीज है। देखो, अखबार पढ़्या तुमने परसों का, मेरठ में नकली शराब ते 20 मर गए, दिल्ली में 50 मर गए। खुदा ना खास्ता कोई ऊक चूक थारी गैल हो जा, वे बच्चे देख के सड़क पे भीख मांगते फिरेंगे मेरे यारो। मास्टर जी, थारी बात सिर माथे पर धर ली हमने, आज के बाद दारू बंद। भाई, कसम अपने बालकों की जो हम आज ते पीछे दारू पिए। ठीक कही भाई, साची कही।